बहुते अंगे अमेरिका रूस जापाने भैया, बहुते अंगे अमेरिका रूस जापाने भैया, त भारत काहे भइले कन्फ्यूजने भैया, त भारत काहे भइले कन्फ्यूजने भैया। बल के प्रति दुर्गा काली बजरंगी, बल के प्रति दुर्गा काली बजरंगी, तब घुस पैठ करे काहे हमके तंगी, लड़े काहे न जाले बॉर्डर पाकिस्ताने भैया, लड़े काहे न भेजे बॉर्डर पाकिस्ताने भैया, त भारत काहे भइले कन्फ्यूजने भैया, त भारत काहे भइले कन्फ्यूजने भैया। सधन देव लक्ष्मी कुबेर गरुड़ के सवरिया, सधन देव लक्ष्मी कुबेर गरुड़ के सवरिया, तब काहे देशवा में बाटे भूख मरिया, जबकि हाथवे में सोना के खजाना ए भैया, जबकि हाथवे में सोना के खजाना ए भैया, त भारत काहे भइले कन्फ्यूजने भैया, त भारत काहे भइले कन्फ्यूजने भैया। पूजन होला सरस्वती के जाने सब ज्ञानी, पूजन होला सरस्वती के समझे सब ज्ञानी, तबो नाही देशवा के अधिक विज्ञानी, खाड़े जहवा प्रतिभा पुराने भैया, खाड़े जहवा प्रतिभा पुराने भैया, त भारत काहे भइले कन्फ्यूजने भैया, त भारत काहे भइले कन्फ्यूजने भैया। सुनीता जी कहेली बतिया मरोड़ के, सुनीता जी कहेली बतिया मरोड़ के, रोज पूजा पे खर्च होला लाखों करोड़ के, अहे तीनू कवन दिन कामे भैया, अहे तीनू कवन दिन कामे भैया, त भारत काहे भइले कन्फ्यूजने भैया, त भारत काहे भइले कन्फ्यूजने भैया। बहुते अंगे अमेरिका रूस जापाने भैया, बहुते अंगे अमेरिका रूस जापाने भैया, त भारत काहे भइले कन्फ्यूजने भैया, त भारत काहे भइले कन्फ्यूजने भैया।